प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोपनहेगन च दूए भारतीय नॉर्डिक शिखर सम्मेलन च लैता हिस्सा। आखेआ, भारत ने मुश्कल दी घड़ी च पूरी दुनिया दी कीती मदाद, नेकां मुल्खें गी दित्तियां दुआइयां। अगली पीढ़ी लेई बुनियादी ढांचे दा निर्माण करियै भारत गरीबें ते जरूरतमंदें दियें जरूरतें गी पूरा करने लेई प्रतिबद्ध, आखेआ प्रधानमंत्री मोदी होरें। सुशासन बारै जिला सतह दा व्यापक सूचकांक विकसित करने आह्ला जम्मू कश्मीर बनेआ मुल्खा दा पैह्ला केंद्र शासित प्रदेश। प्रशासनिक सुधारें लेई डीएआरटी दी तरफा इक सूचकांक पर पूरे मुल्खा च कीता जा करदा ऐ लागू। ते चीफ सैक्रेटरी होरें जम्मू कश्मीर च जल जीवन मिशन दी कारकर्दगी दा लैता जायजा, टैंडर जारी करने ते मूल्यांकन प्रक्रिया गी तेज करने दी दित्ती हिदायत। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज डेनमार्क च लग्गे दे दूए भारत नॉर्डिक शिखर सम्मेलन च हिस्सा लैता। इस सम्मेलन च डेनमार्क, आइसलैंड, फिनलैंड, स्वीडन ते नार्वे दे प्रधानमंत्री बी शामल होए। एह्दा आयोजन डेनमार्क तरफा कीता गेदा हा। इस सम्मेलन च मुक्ख तौर पर जिनें मुद्दें पर चर्चा कीती गेई, उंदे च महामारी दे बाद आर्थिक बहाली, मौसम च बदलाव, अक्षय ऊर्जा ते वैश्विक सुरक्षा स्थिति शामल न। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें ट्वीट करियै दस्सेआ जे नमीं उभरा करदी टेक्नोलॉजी, निवेश, स्वच्छ ऊर्जा ते उत्तरी ध्रुव च खोज सरबंधी क्षेत्र च भारत नॉर्डिक सम्मेलन कन्नै भारत गी इस क्षेत्र च अपनी बहुमुखी सहयोग दा विस्तार करने च सहयोग हासल होग। एह् सम्मेलन 2018 च स्टॉकहोम च लोआए गेदे पैह्ले भारत नॉर्डिक शिखर सम्मेलन दी अगली कड़ी ऐ। उस शिखर सम्मेलन च भारत ने पैह्ली बारी नॉर्डिक मुल्खें कन्नै इस मंच गी सांझा कीता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डेनमार्क दी प्रधानमंत्री मेटे फ्रेडरिक्सन हुंदे कन्नै कल कोपेनहेगन दे बेला केंद्र च भारतीय समुदाय दे लोकें गी संबोधित कीता ते उंदे कन्नै गल्लबात कीती। डेनमार्क च रौह्ने आह्ले तकरीबन 1000 भारतीयें इस समारोह च हिस्सा लैता, जेह्दे च विद्यार्थी, शोधकर्ता, व्यावसायिक ते कारोबारी तबके दे लोक बी शामल हे। अपने संबोधन च प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे समावेश ते सांस्कृतिक विविधता भारतीय समुदाय दी ताकत ऐ, जेह्ड़ी असेंगी हर घड़ी जीवन दा आभास करोआंदी ऐ। भारत की ताकत जब बढ़ती है, तो साथियों, मेरे शब्दों में विश्वास करिए, दुनिया की ताकत भी बढ़ती है। फार्मेसी ऑफ the world, इस भूमिका में भारत ने मुश्किल समय में पूरी दुनिया का साथ दिया है। दुनिया के अनेक देशों को दवाइयां भेजी हैं। इंक्लूसिवनेस और कल्चरल डाइवर्सिटी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोपेनहेगन च डेनमार्क दे प्रधानमंत्री मेटे फ्रेडरिक्सन हुंदे कन्नै प्रतिनिधिमंडल सतह दी गल्लबात कीती। इस दौरान दोनें नेताएं भारत ते डेनमार्क बश्कार अपनी किस्मा दे पैह्ले ग्रीन स्ट्रैटेजिक पार्टनरशिप प्रबंध बारै बी गल्लबात कीती। इस गल्लबात परैंत प्रधानमंत्री मोदी होरें सांझे पत्रकार सम्मेलन गी संबोधित करदे होई आखेआ जे भारत डेनमार्क दवै जने ना छड़े लोकवादी मुल्लें ते विचारें दी स्वतंत्रता गी सांझा करदे न, बल्कि कनून बारै बी इक राय रखदे न। उ'नें एह् बी आखेआ जे दौनें मुल्खें बश्कार नेकां पूरक शक्तियां स्थापत न। लोकतंत्र, अभिव्यक्ति की स्वतंत्रता और कानून के शासन जैसे मूल्यों को तो साझा करते ही हैं, साथ में हम दोनों की कई कॉम्प्लीमेंट्री स्ट्रेंथ भी है। इस पत्रकार सम्मेलन गी संबोधित करदे होई डेनमार्क दी प्रधानमंत्री होरें आखेआ जे दौनें मुल्खें बश्कार बड़ी सार्थक गल्लबात होई ऐ। उ'नें आखेआ जे भारत ते डेनमार्क बश्कार सरबंध बड़े मजबूत न। We are two democratic nations. We both believe in a rule-based international system. And in times as these, we need to build a even stronger bridge between us. एह्दे थमां पैह्ले दौनें मुल्खें बश्कार बक्ख-बक्ख क्षेत्रें तैह्त नौ समझौतें पर दस्तखत बी कीते गे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे भारत गरीब लोकें दी जरूरतें गी पूरा करने गितै वचनबद्ध ऐ ते ओह् नमीं पीढ़ी गितै ऐसा बुनियादी ढांचा तैयार करना चांह्दा ऐ जेह्ड़ी ओह्दी इच्छाएं गी पूरा करी सकै। डिजास्टर रेसिलियंट इंफ्रास्ट्रक्चर दी अंतर्राष्ट्रीय कॉन्फ्रेंस दे चौथे एडिशन च अपने इक वीडियो संदेश च उ'नें आखेआ जे कुसै बी बुनियादी ढांचे दी विकास यात्रा दे लोक केंद्र होने लोड़चदे। उ'नें आखेआ जे बुनियादी ढांचा लोकें गितै ऐ ते एह्दा मतलब लोकें गी उच्च मयार, भरोसेमंद ते लम्मी अवधि तोड़ी चलने आह्ली सेवा बरोबर ढंगा कन्नै मुहैया कराना ऐ। A shared vision that we can and we must translate into reality. Before I conclude, I would like to congratulate गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ ऐ जे नरेंद्र मोदी सरकार ने सत्ता च औंदे गै अपने पैह्ले ध्याड़े थमां गै आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने आह्ली नीति अपनाई दी ऐ। बेंगलुरु च नेशनल इंटेलिजेंस ग्रिड दा उद्घाटन करदे होई शाह होरें आखेआ जे आंकड़े, समर्थ ते व्यवहारिक रूप दे संदर्भ च पैह्ले दी सुरक्षा चुनौतियें दे मुकाबले हून सुरक्षा जरूरतें च महत्वपूर्ण बदलाव आया ऐ। उ'नें आखेआ जे अज्जै दे दौर च कनूनी ते सुरक्षा एजेंसियें गी स्वचालित व्यवस्था ते भरोसेमंद साधनें थमां हासिल सूचनाएं गी तुरंत हासिल करने दी समर्थ होनी लोड़चदी। गृह मंत्री होरें आखेआ जे हवाला लैन-देन, आतंकवादी फंडिंग, जाली करंसी, नशीले पदार्थें दी तस्करी, बम धमाके दे खतरे, नाजायज हथियारें दी तस्करी ते दूए आतंकवादी गतिविधियें दी निगरानी लेई केंद्र सरकार आसेआ तौले गै राष्ट्री सतह उप्पर आंकड़े तैयार कीते जाङन। जिला सतह पर सुशासन दा व्यापक सूचकांक 2021 तैयार करने आह्ला जम्मू कश्मीर मुल्खा दा पैह्ला केंद्र शासित प्रदेश ते राज्य बनी गेआ ऐ। जम्मू कश्मीर च सूचकांक च नेकां उपलब्धियां हासल कीतियां न ते केईं क्षेत्रें च ओह् अग्गें चला करदा ऐ। जम्मू कश्मीर ने उद्योग, बपार, कृषि ते एह्दे कन्नै सरबंधत क्षेत्रें, सार्वजनिक बुनियादी ढांचे ते स्हूलतें, न्यायपालिका ते जन सुरक्षा जनेह् क्षेत्रें च बी शानदार प्रदर्शन कीता ऐ। जम्मू कश्मीर दे इस माडल गी हून भारत सरकार दे प्रशासनिक सुधार ते जन समस्या निवारण मैह्कमे दी तरफा बी अपनाया जा करदा ऐ। एह्दे कन्नै मुल्खा दे 35 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च बी इस्सै तरीके दा सुशासन सूचकांक विकसित कीता जाग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी एह् इच्छा ऐ जे मुल्खा दे दूए राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें च अपनाए जा करदे प्रशासन दे व्यवहार गी जम्मू कश्मीर आह्ला लेखा गै बनाया जा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर दे पंथा चौक च यात्री निवास दे निर्माण लेई श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दी तरफा कीते गेदे भूमि पूजन च हिस्सा लैता। इस नमें निवास कन्नै यात्रुएं, यात्रा कन्नै जुड़े दे संगठनें ते होर दूए लोकें गी बड़े चिरै थमां चली आवा करदी मंग पूरी होई जाग। इस यात्री निवास दा निर्माण 25 कनाल रकबे पर कीता जा करदा ऐ ते इत्थै 3000 यात्रुएं दी रिहाइश दी स्हूलत हासल होग। अमरनाथ यात्रा पर औने आह्ले लक्खां बद्धे श्रद्धालुएं दी यात्रा गी यादगार ते आरामदेह बनाने लेई जम्मू कश्मीर सरकार ने रामबन ते जम्मू च यात्री निवास दा निर्माण शुरू कीते दा ऐ ते हून श्रीनगर च बी यात्री निवास दा निर्माण कम्म शुरू होआ ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जल शक्ति विभाग दे अधिकारियें पर जोर पाया ऐ जे ओह् आपसी तालमेल कन्नै कम्म करन ते फेज 2 दे तैह्त ग्रां दे हर परिवार गी समें सिर नलके दा पानी मिली सकै। मुक्ख सचिव होर जल जीवन मिशन परियोजना गी जम्मू कश्मीर च लागू करने लेई लोआई गेदी जायजा मीटिंग दी प्रधानता करा करदे हे। इस मीटिंग च खास ध्यान सिविल कम इलेक्ट्रो वर्क्स दी टेंडरिंग ते समान दी खरीदो फरोख्त उप्पर दित्ता गेआ। इस मीटिंग च जेजेएम दे मिशन डायरेक्टर, जम्मू कश्मीर दे चीफ इंजीनियर ते दूए वरिष्ठ अधिकारियें हिस्सा लैता। मुक्ख सचिव होरें जल जीवन मिशन तैह्त कम्में दे ठेके गी दित्ते गेदे ओह्दे पर होए दे कम्में दी प्रगति दा बी इस मौके जायजा लैता। डाक्टर मेहता होरें दस्सेआ जे टेंडर जारी करी दित्ते गेदे न ते बोरवैल, ट्यूबवैल, ओवरहेड टैंक्स ते फिल्ट्रेशन प्लांट दा तकनीकी ते वित्तीय मूल्यांकन चला करदा ऐ। केंद्र सरकार दे जल जीवन मिशन तैह्त चलाई जा करदी हर घर नल से जल स्कीम सांबा जिले दे दूर दरेडे इलाकें तोड़ी बी पुज्जी गेई ऐ। जम्मू कश्मीर जल शक्ति मैह्कमे दी तरफा जिले दे विजयपुर ब्लाक च पक्खरी, एसटी मल्ला कलैक ते सभनें घरें गी नलके राहें पानी दी स्हूलत हासल कराई दित्ती गेई ऐ। अज्ज दा उद्घाटन विजयपुर ब्लाक विकास काउंसल दे चेयरपर्सन योगेश्वर सिंह होरें नलके दी टूटियां खोलियै कीता। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई योगेश्वर सिंह होरें आखेआ जे साढ़े विजनरी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जतनें कारण गै इ'नें ग्राएं गी नलके राहें पानी हासल होई सकेआ ऐ। नहीं दित्ता उ'नेंगी। यहाँ फर्स्ट टाइम आज़ादी के बाद आज इनको पानी मिला है। हम धन्यवाद करते हैं अपने प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी का, जिन्होंने ये स्कीम, जेजेएम स्कीम लागू करके घर घर पानी देने का जो वादा किया था, आज 75 सालों में पहली बार यहाँ पे पानी आया है कैलख मोहल्ले में। तो हर घर जल जो है, जेजेएम स्कीम के तहत हमने इसको कवर किया है। बहुत प्रॉब्लम थी पानी की, तो ये मोदी साहब का बहुत शुक्रिया है जो हमारे घर में पानी पहुंचा है। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी प्रधानता च लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठक च दस्तकारी ते हथकरघा मैह्कमे कन्नै जुड़े दे बुनकरें ते दस्तकारें दे बच्चें दी शिक्षा सरबंधी स्कीम उप्पर चर्चा कीती गेई। एह्दा मकसद मौजूदा शिक्षा स्थिति दे मताबक बुनकरें दे बच्चें गी माली सहायता हासल कराना ऐ। इस स्कीम तैह्त फर्स्ट प्राइमरी पूरी करी चुके दे बच्चें गी इक ब'रे पिच्छे 1500 रपेऽ, सैकेंड प्राइमरी पूरी करी चुके दे बच्चें गी ब'रे पिच्छे 2000 रपेऽ ते 11मीं जमात थमां उप्परली जमातें दे बच्चें लेई, जिंदे च तकनीकी ते व्यावसायिक शिक्षा बी शामल ऐ, सरकार दी तरफा तय फीस मताबक माली सहायता देना शामल ऐ। एह्दे थमां पैह्ले सिर्फ स्कूली कुड़ियें गी गै फायदा हासल हुंदा हा, पर हून जागतें गी बी एह्दा लाह् हासल होग। भारतीय जीवन बीमा निगम दा आईपीओ जनता दी सदस्यता गित्तै अज्जै थमां खोह्ली दित्ता गेआ ऐ। एह् 9 मई तोड़ी खु'ल्ले दा रौह्ग। जीवन बीमा निगम दा आईपीओ देशै दी सभनें थमां बड्डी पब्लिक ऑफरिंग ऐ। जीवन बीमा निगम ने एह्दा प्राइस बैंड 902 रपेऽ थमां 949 रपेऽ प्रति इक्विटी शेयर रक्खेआ गेदा ऐ। निवेशक घट्टोघट्ट 15 इक्विटी शेयर्स ते एह्दे बाद 15 शेयर दे मल्टीपल गित्तै अप्लाई करी सकदे न। इस आईपीओ कन्नै सरकार 22 करोड़ 13 लक्ख शेयर बेचियै 3.3% हिस्सा बेचने पर विचार करा करदी ऐ। सरकार इस आईपीओ दे माध्यम कन्नै 21,000 करोड़ दी रकम जुटाना चांह्दी ऐ। मुल्खै च कोविड रोधी टीकाकरण अभियान दे तैह्त अजें तोड़ी 189 करोड़ 48 लक्ख कोला बद्ध टीके लाए जाई चुके दे न, जंदे 24 घैंटें च टीके दियां 4,79,000 शा बद्ध खुराकां लाइयां गेइयां। 12 थमां 14 ब'रें दी उमरी दे बच्चें गी वैक्सीन दी 2 करोड़ 95 लक्ख पैह्ली खुराकां लग्गी चुकी दियां न, जंदे 24 घैंटें च 3205 नमें मामले सामने आए न, जिसलै कि 2802 मरीज ठीक होई चुके दे न। इस अवधि दौरान 31 मरीजें दी मौत कन्नै संक्रमण कारण अजें तोड़ी 5,23,920 मौतां होई चुकी दियां न। मुल्खा च नरोए होने आह्लें दी दर 98.74% ऐ। इस दौरान केंद्र सरकार ने अजें तोड़ी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी तकरीबन 193 करोड़ 53 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके हासल कराए न ते अजें बी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे कोल 18 करोड़ 96 लक्ख थमां बद्ध टीके उपलब्ध न। उधमपुर जिले च मकामी सैलसफा ते संस्कृति गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै सैलसफा मैह्कमे दी तरफा जिला प्रशासन उधमपुर दे सैह्योग कन्नै रामनगर दे ऐतिहासिक किले च कल्लै थमां जम्मू विरासती समारोह लोआया जा करदा ऐ। इस बारै जानकारी दिंदे होई उधमपुर दे डिप्टी कमिशनर इंदु कंवल चिब होरें दस्सेआ जे रामनगर दा किला केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दा इक मशहूर ऐतिहासिक किला ऐ ते इस थाह्रै पर औने लेई सैलानियें गी आकर्शित कीते जाने दी बड़ी मती लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे इस क्षेत्र च सैलसफा गी बढ़ावा देने लेई हर संभव जतन कीता जाग ते पूरे क्षेत्र दा आर्थिक विकास होई सकोग। खाना, हमने ये देखा कि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में बहुत सारे गरीब ऐसे पेशेंट्स आते हैं जिनकी फैमिलीज, अटेंडेंट्स को खाना नहीं होता। हमने दो तीन एनजीओज को इन्वॉल्व किया है साथ में और उनके साथ मिलके हम अब ब्रेकफास्ट और डिनर टू स्टार्ट। उधमपुर च इस म्हीने दी 8 तरीक गी मनाए जाने आह्ले अंतर्राष्ट्रीय रेड क्रॉस दिवस उप्पर इंसानियत प्रोजेक्ट दी शुरुआत कीती जाग। अज्ज मीडिया गी संबोधित करदे होई उधमपुर दी डिप्टी कमिशनर इंदु कंवल चिब होरें दस्सेआ जे इस प्रोजेक्ट तैह्त मकामी गैर सरकारी संगठनें दे सैह्योग कन्नै जरूरतमंद लोकें गी कपड़े ते रुट्टी ते विद्यार्थियें गी मुफ्त कताबां हासल कराइयां जाङन। डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल में बहुत सारे गरीब ऐसे पेशेंट्स आते हैं जिनकी फैमिलीज, अटेंडेंट्स को खाना नहीं होता। हमने दो तीन एनजीओज को इन्वॉल्व किया है साथ में और उनके साथ मिलके हम अब ब्रेकफास्ट और dinner, to start with we are giving breakfast and the dinner. उन बच्चों तक ये बात पहुंचनी चाहिए जो बच्चे यहां पर आके कॉलेज की पढ़ाई कर रहे हैं। तवी वेलफेयर सोसाइटी जम्मू पासेआ इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च संस्था दे संस्थापक स्वर्गीय आर सी गुप्ता हुंदी मूर्ति दा अनावरण कीता गेआ। इस कार्यक्रम दा सरिस्ता अपना वन शोरचक च कीता गेदा हा। भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता दविंदर सिंह राणा होर इस मौके पर मुक्ख परौह्ने हे, जि'नें स्वर्गीय आर सी गुप्ता हुंदी मूर्ति दा अनावरण कीता। इस मौके पर बोलदे होई तवी वेलफेयर सोसाइटी दे महामंत्री यशपाल मगोत्रा होरें दस्सेआ जे स्वर्गीय गुप्ता इक समर्पित समाज सुधारक हे। ये आइलैंड ऑफ एक्सीलेंस है। 200 हेक्टेयर जगह थी, फिर उसकी फ्लड प्रोटेक्शन की गई, उसको रिटेन किया गया, मुझे उजागर सिंह जी बता रहे थे। उसके बाद यहाँ वृक्षारोपण हुआ, पेड़ लगे। मकबूजा कश्मीर दा रौह्ने आह्ला मोहम्मद हुसैन, जेह्ड़ा गलती कन्नै कब्जा रेखा गी पार करियै 28 अप्रैल गी पुंछ दे ताराकुंडी दे रस्ते भारत आई गेआ हा, मनुक्खता दे नाते उसी वापस भेजी दित्ता गेआ। भारतीय सेना दे सिविल अधिकारियें पुंछ जिले दे पुंछ रावलाकोट रस्ते मकबूजा कश्मीर दे अधिकारियें गी उसी सौंपी दित्ता। हुसैन ने भारतीय सेना लेई धन्यवाद दित्ता ऐ। अज्ज बडलै बरखा पौने करी तापमान च कमी आई, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे लोकें गी गर्मी थमां राहत थ्होई ऐ। खित्ते च बड़ी मती मौसम सुक्का चला करदा हा, जिस करी तापमान सामान्य थमां ज्यादा होई गेदा हा। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।